जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली वो दिन आ गे जो आप मन ल बताहूँ कि मोर घर में का होने वाला है। तो देखा, मोर घर के जो काम होही, जेकर लिए पूरा सामान मैं रखे हे। आप मन ल देख के पता चलत होही कि ये पूजा के सामान है करके। तो मेर देखा संगवारी हो, मैं मोर चाचा, मोर बड़े अम्मा करके मैं बनाथे पूड़ी। जो पूड़ी ह कत्ता मस्त मस्त फूले हेवय, बहुत मस्त दिखत हेवय। तो हरे पूड़ी, ओकर बाद आप मन सब्जी बनही ना, ओकर लिए मैं चना भिगा हे, आलू हे, अउ आलू ला धोवत हे, ओला आप मन ला दिखा देथों संगवारी हो। अउ ए मेरा मोर मामा मामी अउ कुछ बच्चा मन अउ फूफा मन अउ मोर भाई मन करके ए मेर बनाथे पूड़ी रोटी। अउ ए मन मोर मम्मी, बड़े मम्मी अउ चाची बनाथे, प्याज ला काटत हेवय। अउ ए मेर अब बनाथे आलू अउ चना की सब्जी। तो आलू अउ चना की सब्जी ला मोर चाची बड़े अम्मा मन बनाथे हेवय, सबके सब एक साथ मिलके। तो देखा हमन कैसे बनाथन सब्जी, तेला जितना भी शूट कर पाहूँ ओतेच ल ही करे हेवों। तो ए हरे दाल संगवारी हो, मोला शूट कर जल्दी से बनत नहीं रहिसे, तो जितना पाहूँ उतना करे हेवों। अउ ए हरे खीर, ओकर बाद ए हरे प्याज, जितना शूट कर बनिसे ओते करे हों। तो आप मन ला इतना बिजी रहे कि मैं शूट कर बनत नहीं रहिसे, तो आप मन ला बाहर एक बार दिखा देथंव। एकदम थोड़ा कोई नहीं आइस, ओकर पहले शूट कर रहते वीडियो ए बाय। तो पूरा बाहर म लग चुके हे टेंट वेंट ह। अब घर म कुछ मेहमान मन आ गे हे, बाकी सब मेहमान मन नहीं आए हे, कुछ मेहमान मन आ गे हे बाय। ए मेर होथे पूरा पूजा के सामान मन पूरा में रखा हे बाय। आज मैं, मोर भाई अउ मोर अम्मा, हमन तीनों के तीनों कोई एक कलर के पहने हेबन। ए मेरा अम्मा अउ भैया के का का बात चलत हे। तो हमन सब के सब एक ही कलर के पहने रहेन, पीला कलर के, काकि पीला कलर पूजा के लिए बहुत शुभ माने जाथे, एकर लिए। अउ मोर घर म होथे संगवारी हो पूजा। तो मोर घर म होथे संगवारी हो सत्यनारायण के पूजा। कहने के मतलब कि मोर घर के गृह प्रवेश किए जाथे, घर के पूजा किए जाथे, काकि नया घर बनथे ना, त हमन पूजा कराथन सबके सब। तो ये घर के पूजा होथे। ए मन मोर भैया मन के बात ल तो सुना, मन का का बात करत तो सुनाई नहीं दे, वीडियो ला मतलब आवाज ला म्यूट कर दिया। तो ए मेरा महाराज हे अउ मोर मम्मी पापा बैठे हे अउ महाराज मन कथा ला, पुराण ला अब कहे के शुरुआत करत हे। ए मेरा 12-1 बजे सबके सब कोई खाना ला खाथे संगवारी हो। एहा थोड़ा वीडियो आगे पीछे हो गए हे, तो ओकर लिए मैं माफ़ी चाहत हूँ। एहा 1 या 2 बजे के वीडियो है, जब पूजा समापन हो गए, ओकर बाद की वीडियो है। आप मन ला दो भाग में बताहा, ये पहला है अउ पार्ट 2 भी आही, वो आप मन जरूर देखिए संगवारी हो। सबके सब वीडियो हो धीरे धीरे आही। ए हरे सब पूजा समापन होए के बाद सबके सबके प्रसाद ग्रहण करत से ओतना टाइम की वीडियो आप मन दो पार्ट में देखे मिल जाही, तो सब वीडियो देखे।